कब आया? इबे आया हूँ। रोज मैं ही बाट देखूं तेरी। अरे यार, तबीयत खराब हो रही है मेरी। शर्म तो ना रह रही तेरे, है ना? मैं तेरी बाट देखी जाऊं और तू आवे ही कोनी। अच्छा, ठीक है। कोई और तो नहीं मिलगी? यही बात रह रही है। ना, बता दिए ना, पहला बता, कोई और मिलगी हो तो। ये मजाक छोड़ दे यार, तन्ने इस बात का बेरा है ना, तेरे तै अच्छी मन्ने कोई ना लागता दुनिया में। रहण दे, सारा छोरा है ना शुरू शुरू में न्यू ही कह्या करे, ठीक? बेरा मन्ने, तू भी बाद में छोड़ के ही चला जाओगा मन्ने। बस, बोल ली, यो ही विश्वास था तन्ने मेरे पे। अरे मन्ने तो ख्वाब ले राखे हैं अक मैं तेरे ते शादी करूंगा। जे इतनी प्लानिंग कर राखी है तो फिर टाइम पे क्यों कोनी आया तू? तन्ने बेरा है कितनी देर होगी मन्ने उरे बाट देखते तेरी? और कुछ? कितने छोरे हांडण लाग रहे उरे, बुरी नजर से देखे मन्ने। सॉरी बाबा, गलती होगी मेरे पे। रोज रोज का ना आया करता ये। न्यू गुस्सा होगी, प्यार ते ही बोलेगी ही। गुस्सा तो ठीक है, पर कल से टाइम पे आ जाइए। ठीक है। मैं वेट नहीं करूंगी ज्यादा। मैं जाऊंगा कोनी बस, तन्ने भी उरे रखूंगा। ठीक। शाम ने नू ना कह दिए घर आ जाऊंगी मैं, म्हारे घर के बाट देखे हैं। अच्छा। सोच ली फिर। अच्छा। हाँ। घरां तो जाना ही पड़ेगा। क्यों जाना पड़ेगा? जाना तो पड़ेगा। थोड़ा ही टाइम हुआ अपने पास, तू उसमें भी कोनी आवे तो मन्ने बुरा तो लागे है ना। कितना का बुरा लागे है? बहुत घणा, तू सोच भी ना सके। वा प्रिया कोनी के? वा नू कह थी अक मैं तन्ने पसंद करूँ। फिर? फिर? हाँ कर दी होगी तन्ने? थारे लागे इसा अक मन्ने इस हाँ कर दी होगी? ना, मैं मजाक कर रही हूँ। फिर तू क्या बोला? मजाक करूँ हूँ, कोई ना मिला। हाँ, चल। आ जाओ। यार, मैं तो बाट ही देखनी उसकी। ठीक है, फिर तो बाट देखने जा। चल। ऊपर तै अड़ंगा तारया कोनी, ये लिकड़े कोनी बसंती जमा भी। भाभी, राम राम। राम राम देवर, ठीक सो के? मैं तो ठीक सूं, थारी सुनाओ। ठीक सां, बस हो रहा सै टाइम पास। किन्ने जाए? खेत कानी गया था। अच्छा। मैं फसल देखा था, कल पानी लगा था ना। अच्छा। मखा किते तो सूखा तो ना रह गया। वो फसल दाऊं खड़ी सै के इब्बे? दाऊं है। चलो, अच्छी है बात सै, जमींदार का तो यही बच्चा है, और के सै। यस। मैं एक बात कहूँ था। हाँ, बोलो। रविंद्र कानी भी ध्यान दे लो, वो दिन देखदा न रात। तो देवर, काम तो करना पड़ेगा, और कौन सै कमाणिया? तेरी आँख फूट रही है, तेरे दो कोनी? नुए तो वो मेरला भाई टोटम चल्या गया, और नुए और उसा ए रविंद्र बना दिया। वो छोटला सै, वो टैन फैन बण्या हांडी जा सै, उसने भी किते काम धंधा लगा दे। तो देवर, वो कोर्स करे सै, उस पर के काम करवावां? इतना कड़े टेम सै उसने। आजकल है ना बालक जो पढ़निया सै, वो पढ़े भी सै और नौकरी भी करे सै। तो या बात रविंद्र ही कह दे, माँ, यो पढ़ लेगा, कोर्स कर लेगा, नौकरी लाग जाएगा, इसकी जिंदगी बन जाएगी, ना तो खामखा ने मेरे की ढाल माटी गेल माटी होगा, और किम्मे ना बचा जमींदार। इसते ज्यादा पढ़े ओड़े हांडे सैं गलियां में धक्के खांदे, और ईब काम पर लगा लेगी तो ठीक सै, पाछे इस पे काम भी कोनी होगा, होगा तो करे कोनी हो, क्यों आदत पड़ जाएगी। बात तो थारी या भी सही सै, और मैं तो कह भी दूँ सूं, फिर रविंद्र ही उसने काम का हाथ ना लगाण दे। इब मैं के करूँ, घणी कहूँ तो न्यू कह देगा, माँ ए गेल पड़ी रह सै, भाई तो किमे कहंदा ए कोन्या। और फिर रविंद्र तो थमने बेरा है, थारे भाई का जाया पाछे धमकाण भी ना दे राहुल ने, न्यू कहेगा, माँ इस तै किमे नहीं कह देगी, किमे कहना हो तो तू मन्ने ही कहा कर। एक बात बताऊं, औकात ते बाहर आदमी काम करेगा ना, तो वो थोड़े दिन जीवेगा। 10 किलो का अपनी ठाणे की गुंजाइश, 50 किलो ठावांगे तो धरती में बैठांगे। रविंद्र की के औकात रही, मरदा जा है वो, काम कर करके घिस लिया। तो के करूँ? नुए उसने मेरे भाई ने काम करे सदा, वो नुए गया, और नुए यो रविंद्र चल जाएगा। छोटले ने काम पर लगा ले, मैं तो कह सकूँ, तन्ने बता सकूँ, समझा सकूँ हूँ। ठीक सै देवर, कहूँगी मैं, और रविंद्र ते भी बात करूँगी। बेटा, कितने एक दिन काम चाल लेगा न्यू एकला तै? सारी हाण टोटा ही बरत्या सै। अर इब जमा ए टटमुंजी बण्या रह सै, उसकी फीस फ्यास भरनी और उसके लत्ते जूती इन्ने में लाग ले सै सारा खर्चा। तो जान बूझ के करो हो ना, तो दो हो रहे हैं, दो कमावे, घर ने दो आने आवे, दाऊ ठाटते रहो, क्यां का टोटा? बाकी भाभी देख, मेरा काम है समझाना, आगे तेरी मर्जी। ठीक सै देवर। ठीक सै। थम के बुरा थोड़ी चाहोगे, बात तो ठीक है कहो हैं ये भी। फिर के करूँ, ये भी इतना खर्चा ला रख्या टिंगर ने, नू कह देगा माँ, सारे करे कराए पर पानी फिर जाएगा। फिर भी ले, कहूँगी रविंद्र ने, करूँगी बात। नरी नूणी लाग रही, सारे उड़ उड़ भीतर जा, कितना ही हो लियो। बेटी, कै बुहारी काढ लिया तो न्यू झड़ी जागी, नूणी लाग रही सै। ए माँ, वा गैल भीतर जाती है, मैं खाले थोड़ी झाड़ दूँ। कितनी झाड़ी जा। मैं न्यू कहूँ थी, पिलसण ले आई थी ना कढ़वा के? हाँ। वे पीसे रविंद्र ने दे दिए, घी लिया होगा। घी किस खातर मंगवाओ माँ हम? चोपड़ खा लेगा टिंगर, सब दिन खेत में काम करा है, कसी चलाओ है। अर तन्ने बेरा से, माटी न्यू ना पाटे, आंत करड़ी कर दे बेटा। माँ, एक बात बताओ, थामने न्यू बेरा है, वो खुद खाते के रुपये खर्च के राजी कोनी। बेरा मन्ने इस बात मैंने या बात कही थी कि मैं माँ पे मंगवा दूँ हूँ, घर का घी है, थोड़ा ठीक लाग जाएगा, कोई दिन में अपनी भैंस ब्याई जागी। पर माने कोनी, बोले मैं ना खाऊं, मैं घी खा के कित जाऊंगा, बोले राहुल की फीस देणी है, खर्चा मत करो। अर बात उसकी भी सही है माँ, अपन राहुल की फीस देणी है, थोड़े दिन में अपनी भैंस ब्या जाएगी, क्यों खामखा क्यों कर रहे हो? खामखा की किमे बात कोनी बेटा, लोग भी उलाहने देण लागे, अक टिंगर ने किमे खुआ दिया कर, सब दिन काम करे से। माँ, लोगों की टेंशन क्यों लिया करो, न्यू कहा करे जितने मुंह उतनी बात। अर थमने न्यू बेरा है, उसकी सरोट किसी है, कितना ए खा ले, कोनी लागता, ई पीछे से ही धीणा खत्म होया है। अर टेंशन ही जितनी लेवे है ना, इतनी में कोई भी माणस ना मोटा हो। अर माँ, वो कहा करे ना, जिस माणस ने घर की टेंशन खाती हो ना, उसने अच्छी घी में गाड़ दे, उसका ना लागे। बात तो बेटी या भी सही से तेरी। अर के करे, छोटा सा था जब सारी जिम्मेवारी संभाली थी इसने, अर इतना बड़ा हो गया, कदे किमे कहा ए कोना। फिर भी बेटा देख, आडा तई ना होंदा था टिंगर, सारी उम्र क्यूकर धंधा पिटेगा यो? भगवान ने है ना, हाथ बूझ लिया करो। इब घणे दिन की टेंशन ना रह रही, राहुल की थोड़ी पढ़ाई तो रह रही, फिर अपने भी अच्छे दिन आ जाएंगे। थोड़े ये भी अलगे हो जाएंगे, जिम्मेदारियां तै, सारी जिम्मेदारी ठांदे आए हैं। बस यही देख रहे हैं हम तो, सुथरी ढाल राहुल लाग जा, फिर थोड़ी शांति हो जाएगी इस घर में। या बात भी सही से तेरी। अर मैं तो न्यू कहूँ, नौकरी लाग जा बेटी। थमने धणी बीरां ने बहुत तपस्या करी से उसका खातर, वो आसा आली हो जा बस। तपस्या क्या की माँ, म्हारा के किमे लागता कोनी राहुल। बेटी, न्यू कहा करे, माँ बाप तो सब करते आए आपकी औलाद खातर। भाई भाभी, कोई सौआं में एक आधा बिरला ए करे से इतना, कोई ना करता। समझ की बात हो है माँ, माननिया तो उसने भी अपना ही मानेगा, अर के दूसरा है, छोटा भाई है इसका। सही कह, मेरे ते भी घणा प्यार करे तू अपने देवर ते। प्यार तो करांगे माँ, सारा न्यू कहा करे परिवार बंध्या रहे ना, उस पर की बात ना होती। मैं भी लड़ाई करूँ और न्यारी पाटूँ तो इसकी पढ़ाई पे कितना असर पड़ेगा और दिमाग पे, फिर थोड़ी ना पढ़ा जावे है। मैं न्यू कहूँ थी रोटी खा लो माँ, थम सारे आण घेर में बैठे रहो हो। के करूँ, किमे काम ही करके आई सूं, और तन्ने बेरा मन्ने भी जकना पड़ा, फिर इब खा लूंगी रोटी। आजा मेरे माँ रोटी। होगी कसी साफ? कसी साफ तो होगी, इसका बिंडा घलवा लो, सारा हालण लाग रहा है। यो बिंडा भी तन्ने लाया है स्याणी, तेरे ते न्यू कही थी मैं फावड़ा ले दूंगा, फिर ना इस सित्ती तन्ने कसी लगानी, इस तक ऊपर ठाणा। तो फावड़ा टूटे कितने दिन हो गए, कितने कंजूस हो था, मन्ने बेरा है। ये देखिए हाथ दे रखे भगवान ने, गोबर ना घले इन तै। एक बार देखिए हाथ, गोबर घालण के हैं के? अचार घालण के हैं, घाल ले फिर जाके घरां। सारे लड़ाई मत करया करो मेरे। सारे गोबर कर दी। माँ न्यू कहवै थी घी मंगवा दूँ थारे खातर। कोनी खाणा मन्ने। तो क्यों ना खाणा, एक बार अपना गात देखियो, किमें लागे है के थारे? के माड़ा हो रहा हूँ, तेरे तो ठाडा हूँ बीबी। ओहो, मेरे तो ठाडा, एक भी वजन तोल ले, तेरे तो फालतू पाओगा। रहने दे, कोई जरूरत ना है। राहुल के खर्चे पाणी। कित ले जाओगे इतना धन जोड़ के? सारा धन राहुल के ऊपर लगाना है। मेरा भाई मन्ने कामयाब करना है। मेरी पढ़ाई बेशक बीच में छूट गई हो, लेकिन मेरे भाई ने पूरा पढ़ाऊंगा। और जितना ही नौकरी नहीं लगेगा ना, इतना देख ले तू। मैं थारे गैल नहीं हूँ इस बात में, नहीं हूँ के? तो सै तो स्याणी। तो फिर यार खुद कानी भी तो देख, तेरा शरीर कानी देख, थोड़ा बहुत किमे खाओगा जदे चलेगा, पूरे दिन खेत में बहाए जा पसीना। तू एक काम कर, ताई बाला के देना है, उनका लस्सी की डोली भरा लिया कर और वो ले दिया कर मन्ने, उससे तो गुजारा हो जाएगा। अच्छा, के होगा उससे बताइयो? दूध की घूंट थाम लियो ना, बोले चाय बना लियो, इसमें धर दियो ना, राहुल ने दे दियो, राहुल खातर अलग ते ल्याओ है माँ। हाँ तो। और थारे खातर अलग ते ल्याओ, पी लिया करो कम से कम दूध तो। मेरला दूध आज तो बंद होगा फिर, न्यारा ल्याओ हो तो। रहण दो थामे, बिना बात की बह बह मत करा करो हर चीज पे। सृष्टि, तू समझने की कोशिश क्यों ना कर दी? समझ तो थाम ना रहे यार, मैं खुद इस चीज ते मैं खुद राजी हूँ कि थामी राहुल ने कामयाब करना चाहो, मैं भी उस चीज में थारी गैल हूँ, लेकिन नूर थोड़ा ना खुद का पेट काट काट के करोगे थामी। ना ना, मैं इस बात ना मानूं। हाँ, जिस दिन नौकरी लाग जाए ना, उस दिन अपने चार भैंस बांध लेवांगे, और नहीं फिर दूध दे बांध लेवांगे दूसरी जगह। दो भैंस है ना, दोनों भेजेंगे अगले महीने में। इस महीने की बात है, 2 किलो घी तो कम है माँ। तो एक महीना बिना घी रह जावां, के हो गया? तो सारा देश है, घी खाओ है के? वो भी तो जीवन धरती पे। अगले महीने लामणी भी करनी है। हाँ तो न्यू ए ना होवे वा। वो मैं अपने आप कर लूंगा। घी खाए पछे दुगनी फसल ना कटे। न्यूए सूखी रोटियां के सहारे चालेगे ना, तो हो ली लामणी। एक बात ने लेके ना पीछे नहीं पड़या करदे, कोई और बात सै तो वा बता दे मेरे ताईं तू। तो मैं न्यू कहण लाग रही, माँ ने कह दूं, अक घरां तीन भैंस ब्या री है, तो माँ तै कहण देते ना, उरे तै लेण देते ना, चाहो के हो थम ही? मैं न्यू चाहूँ हूँ, चाल खेत में चालांगे, पाणी आवेगा आज नहर में, और पाणी लगाणा है मन्ने, तू खड़िया समरवा दिए थोड़ा सा। तो मैं खड़िया समरवा दूंगी ना, तू थोड़ा ना हूँ। तो फिर चाल, चालां फिर इबे। चाल लो, ठा लो इसने, ले मैं बटला ठा लूं। रहण दे, मर जाएगी तू। ये मन्ने दे दो। और न्यू कहूँ था, बळद खत्तर है, थोड़ी छानी उसमें घाल दी रेहड़ी में। घाल किधर रखी मैंने, पहले जाके तो देख। हाँ, न्यू वो भी उड़े होगा। ले मैं ठा ले, रस्सी रास्सी आंदे लिकड़े ले आवांगे। ठीक सै। पाणी का घड़िया भी धर लिए। अच्छी। हाँ, तो फिर कोई बात कोनी, काल तू छोड़ेगी जब। हाँ, ठीक सै। के बात होगी भाई? कुछ ना रे, रात में पाणी लगाऊं था। भाई। हाँ। थोड़ा बहुत ध्यान भी दे लो थमी। पूरा ध्यान दे रखा है मन्ने तो खेती पर। यो काल फसल घणी बढ़िया है, किल्ले के 60 मण उतरेंगे गेहूं। अच्छा। हाँ। सही है भाई फिर तो। के बात है? तेरे चेहरे पे चिंता, तबीयत तो ठीक है ना भाई तेरी? हाँ, तबीयत ठीक सै। तो किमे पीसा धेला चाहिए है? पीसे आली बात तो या बात सै भाई, एक बंदा हाथ में। हैं। बच्ची कोनी? हाँ। उसका दोस्त है कोई ललित, तो वो कह था 10 लाख रुपये लागेंगे। अर नौकरी बढ़िया, मतलब पढ़ाई में तो होशियार सै। 10 लाख? हाँ, बोले टेस्ट टेस्ट दे आइए, बाकी काम मेरा है। नौकरी तो पक्की मिल जाएगी तन्ने? पक्की तो कहते न्यू कह, लिखित में ले लियो भाई। कोई ना, कह दे उसने, रुपया जुगाड़ हो जाएगा। फिर न्यू कह दे भाई, ड्यूटी चढ़े पछे देवांगे रुपये। रुपये होंगे कितने भाई? अरे तू चिंता क्यों करे है, वो मेरा काम सै, मैं अपने आप ले आऊंगा। भाई, 3 लाख तो पहला ही देने पड़ेंगे, ये पूरा पाछे। 3 लाख? हाँ। कोई ना, फिर कै तारीख ने देने, न्यू बता दे मेरे ते। 1 तारीख ने देने। आज कै तारीख होगी? 24। एक हफ्ता बाकी है। कोई ना, उसने न्यू कह दे भाई, 10 के 10 ही दे देंगे उस तारीख ने। तीन की जगह छोड़ यार, के बेरा रुपये कम देवां, अगले मन में न्यू आ जावे कि रुपये ना होवे, नाम काट दे। देख लियो भाई, और बाकी कोई बात कोनी, जा और प्राइवेट कर लूंगा न्यू तो मैं। अरे पागल हो रहा है, क्यों करा तू प्राइवेट? तेरी जिंदगी बनण लाग री, 10 लाख रुपये घणे थोड़ी हैं। अर फिर देख, तू नौकरी लग जाओगा, वास्ते से तार देवांगे, वो जमीन वाला लोन सै, वो भी सीधी उतर जाओगा बाद में। हाँ, या बात तो सै। हाँ, तो बस फिर चिंता ना कर, तू काचे काट, ठीक सै? ठीक सै भाई। हाँ, अर दाऊ रोटी पाणी खा, अर देख तन्ने छींक छाक आऊं थी, दवाई दुई लिया, डॉक्टर के दिखाया एक बार। वो पसीना पाणी पी लिया ना। देख, सुधरना नहीं सै, फ्रिज का पाणी पी बिना रंगत नहीं आओ इस माणस ने। हैं? ठीक सै, कोई बात नहीं, आजा रोटी खावांगे। चल तो। अच्छा। उफ। माँ। हाँ। किन्ने जा रही थी? मैं तो उरे जा रही थी, स्यावतरी धोरै। अच्छा। तू कित चाल्या? वो चाचा सिद्धू धोरै जाके आऊँ। के हो गया? काम सै किमे? हाँ, थोड़े रुपये धेले की ओल सोल करनी है। ये धेले की? हाँ। के करेगा? वो राहुल बतावै था, कोई बंदा है, वो बोला 10 लाख रुपये देवांगे ना, तो राहुल ने सरकारी नौकरी लगवा दे। 10 लाख रुपये? अरे, इतने रुपये दिया करें नौकरी लागण खातर? फिर कोर्स क्यों करवाया भाई? क्यां खातर खर्चा लगाया यो? कोर्स कर रख्या है ना, जिब्बे तो नौकरी खातर रुपये देने लाग रहा हूँ, बड्डी पोस्ट मिल जाएगी। नहीं माँ, न्यू बता, जे सारे काम पीसां तै होंदे हमारे ने, तो मैं लग जांदा नौकरी, मैं के पढ़ रहा हूँ, रुपये दिए, ले ली नौकरी। हाँ भाई, 10 लाख रुपये थोड़े हो? तू तो इस तरह बात करण लाग रहा, जणो 10 रुपये ल्याणे सै। अर मेरी बात सुण, सारी उम्र भी कर्जा ना पाटेगा तेरी औलाद पे भी, अर बाळकां खातर किमे ना करना के? एक राहुल, राहुल सै बस। ए माँ, न्यू तो कर्जा मन्ने क्यों उतारना है? जब राहुल नौकरी लाग जाएगा ना, तो उसकी तनख्वाह आवेगी, तन्ने बेरा है। कर्जा माँ, किस चीज की बात करण लाग रहे हो थम? न्यू कहा 10 लाख रुपये देणे हैं, राहुल ने नौकरी लगवाऊंगा। के बात, मैं थारे ब्याही ना रही के? अग्नि के बाहर के सात फेरे लेके वचन तो थमने भरया होगा। अब कोई काम करोगे तो मेरी भी सलाह लोगे, मन्ने भी बताओगे। इस घर का सदस्य ना समझते के मन्ने? ओ, ये काम मर्द माणसां का होया करे। लुगाइयां ने के बताऊं इनके बारे में? हाँ तो माँ, मर्द माणसां के होया करे, मन्ने न्यू बता दो, मन्ने आज तक राहुल की किस बात पर रोक लगाई है? कदे नाटी हूँ के किसे काम ने? वो तो मन्ने बेरा था, विश्वास था तू नाटे कोनी, इस कारण मन्ने बूझ करनी जरूरी ना समझी। तो बूझ करनी जरूरी ना समझी, बताना तो जरूरी समझ सको थे। देख बेटा, मैं तो तन्ने या ही बात कहूँ हूँ कि मेरे रुपये धेले लेने की जरूरत ना है, उसने मेहनत करी है ना तो कामयाब भी हो जाएगा। आज ना तो दो दिन पाछे कर्जा नहीं ठावेगा तू बस। हाँ, कित्ते भी कोनी मिलती नौकरी रुपये बिना। माणस कितना ए पढ़ ल्यो, कितना ए किमे कर ल्यो, आखिरी में रुपये भर के लागणा पड़े, कोनी रह सरकार काम की। तो बेटा, इतने रुपये, देख, मैं तो इस बात की सलाह दूँ कोनी। ए माँ, तू क्यों भड़क ले रही है? किसे दूसरे खातर थोड़ा ना करा, राहुल अपना है, और नौकरी लागे पाछे धीरे धीरे उतार देंगे सारे रुपये। हाँ। देख बेटी, सै तो अपना ए, फिर भी सोच ल्यो थम। के सोचना है माँ, किमे कर लेंगे, किमे मेरे धोरे टूम टाम धरी, वो दे दा के ना कर देंगे आपां। हाँ, तू चिंता ना कर माँ, तू आराम ते रह, ठीक सै? का नाम लिया। मैं तो आराम ते ही रहूँ। एक हफ्ते में रुपये करके देने हैं। अब तो मैं बाबू धोरे फोन कर दूंगी, पीछे भैंस बेची थी उनके। पागल हो रही के? काम ही मत करो, मैं अपना आप कर लूंगी। मैं न्यू कहूँ रुपया का सल्ला घल रही है, लेण जाण लाग रहा हूँ, रिश्तेदारियां ने परेशान करेगी रुपया खातर। हाँ, तो वो दूसरे थोड़ा ना है, अपने हैं। मैं जिब्बे कोन बताना चाहूँ तेरे ते ये बात। बात तो रविंद्र की भी सही है, रिश्तेदारी में तो पीसे कदे नहीं लेना चाहिए। क्यों खामखा काल मोटे मुंह होंगे, अच्छा ना लागे। ए माँ, इन्हें भीतर बैठ के समझा, गामड़ा मोर दिमाग ते जाएगा इसका। कसर रह जा ना तो बता दियो, टूम टाम धरी वा दे देंगे। ठीक सै। भाई, सोच ल्यो रिबी, मन्ने तो अच्छा सा ना लागता बेटा। चाचा, राम राम। राम राम। सुना। बढ़िया है, काम आया था छोटा। हाँ। काम बोल, के काम है? वो थोड़े रुपये चाहिए थे। थोड़े रुपये ले ली, कोई बात नहीं, के बात है? हाँ, 10 एक लाख की जरूरत है। 10 लाख है? हाँ चाचा। तो थोड़े रुपये का था, 10 लाख थोड़े हैं? तो थोड़े हैं, वो अपना मेरा छोटला भाई राहुल है, नौकरी लाग जाएगा, फिर तम समझो हो, नौकरी लाग गया, उड़े 10 लाख रुपए की के कीमत होती? एक बात बताऊं तने? हाँ। कीमत तो किमे कोनी 10 लाख की, लेकिन किमे अपने बारे में भी सोच ले। सब किमे उस खातर ना सोचे, तड़के तेरे भी बालक होंगे, उनका भी करना है तने। तो चाचा, क्यों चिंता करा आप ही? राहुल नौकरी लाग गया बस, कम ते कम 50,000 रुपये हर महीने तनख्वाह है। और इब तो है ना, सरकार ने रूल भी बना राख्या है, कौन सा वेतन लागू हो जा है, ऐसा बढ़दी जा है तनख्वाह। उसकी तो बढ़ जाएगी तनख्वाह, और सारे काम बढ़िया होंगे, लेकिन तेरा के होगा, तू सोच। चाचा, सोच तो रखा है मेरे भाई के बारे में, पढ़ा दिया, लिखा दिया, अर इब नौकरी लाग जाओगा। अरे वो तो लाग जाएगा, मैं न्यू कहूँ तू तेरे बारे में सोच, तू तली में लाग जाएगा। कलयुग सै यो, कलयुग। चाचा, और सारी बात ठीक है, राहुल मेरा साथ कदे ना छोड़े, इस आली बात बेशक ना करो तमी। भाई, बड़े बड़े ने साथ छोड़ दिया, राहुल की तो औकात के है। एक बात बताऊं तने, तू तेरे बाबू की ढाल भोला सै, जो उसमें बनी, वा तेरे में बनेगी। कमा कमा के मर गया वो, और नुए तू मरेगा। वो तो मरता और धोखा करके, उसमें मेरे बाबू के करेगा? तेरी बुआ हर भी धोरे कोनी खड़ी हुई उसका है, यही बता दूं। और जब तेरे ताऊ और तक है धोखा देगे, तो तड़के तेरा भाई तन्ने कोन दे देगा? चाचा, ठीक सै, किमे होगा वो देखी जागी। इब तो रुपये वाली बता, रुपये बनेंगे ना बनेंगे? देख। मैं तो रुपये दे दूंगा, समझ गया, कोई आंट कोनी, मेरे तो ब्याज आओगा, लेकिन तू तेरी सोच लिए। चाचा, एक बात और थी, थोड़ा ब्याज ठीक लगा लिए, क्या रेट लगा बता दे। ब्याज तो रविंद्र, एक बात बताऊं तने? हाँ। तेरे बाप की लिहाज सै। हाँ। तन्ने बेरा गाम में 2 रुपये सै। हाँ। ब्याज तो मैं तेरे 1.5 लगाऊंगा। चलो, न्याल कर देगा चाचा। लेकिन मैं बताऊं, मन्ने जो कही ना, उस पर भी गौर करिए। चाचा, देखिए से, पूरा दुनिया ते, पूरा समाज ते राहुल झुठला देगा, मेरा इतना साथ निभाओगा। और ये रुपये तारे मैं कोनी, राहुल तारेगा और उसका हाथ ही तार ते दिवाऊंगा, देख लिए चे तू। चलो ठीक सै, कोई बात कोनी। हाँ। शाम ने आ जी घर। चलो ठीक सै चाचा, आ जा। सृष्टि। हाँ माँ। क्या के लाग रही सै? क्या के लाग रही हूँ, वो ही छोटा मोटा काम रसोई का। तो उसने भी लगा ले रे, किमे सिखाओगी जब बस सीखेगी वा। ए माँ, नई नई है, रहने दो थोड़े दिन, फिर अपना आप कर लेगी। इसने समझ में आ जाएगा सारा काम कि कड़े के है, किस तरह करना है, कहने की जरूरत पड़े ही ना गी। तो फिर भी बेटा देख, बालक सै, मानू सूं, सिखाओगी जिब्बे ओड़ आओगा किमे। ए तो माँ सिखा देंगे, कौन सी बुढ़ी होगी वा, इब तो आई है। न्यू सोचेगी आंदे जण मेरी बाट देखे थे, काम का लगा ली। देख बेटी, मैं तो या बात कहूँ, तन्ने बतेरा काम करया है, तेरा भी काम में हाथ बट जाएगा, तन्ने भी किमे आराम मिल जाएगा। तो आराम ने माँ, मैं कौन सा हल का जड़ू हूँ, घर का काम में तो है, और खेत का नू भी तेरा बेटा कर ले है, घेर का आप कर ले हो। की बातां ने ऊपर कोनी आण दे, करे के सै वा? कुमकुम। ना के भीतर ने गई थी माँ, त्यार तो रोंदी होगी। अम्मी। यो के पहर रख्या तन्नै? बेटी, तू इस घर की बहू सै, सूट साड़ी पहरया कर, सुथरी लागै। मम्मी, मन्नै आदत कोनी अभी, मैं हमेशा से यही कॉलेज में यही पहन के जाया करूँ और इनकी आदत है। माँ, क्यों कहण लाग रहे हो? धीरे धीरे सीख जाएगी। अर मैं समझा दूंगी इसनै, दो चार सूट सिमा दूंगी, लाग जाएगी पहरण। ठीक सै ले, फिर भी न्यू है, कोई बाहर भीतर की आवै। लुगाइयां का तन्नै बेरा ए सै, 70 बात बणावेंगी। हाँ, कुमकुम, माँ कै आगै ना सर पै पल्ला कर लिया कर। ठीक है। देख कितनी प्यार तै मानगी माँ, धीरे धीरे सारी चीज सीख जाएगी। तै भी खामखा टेंशन ले लिया कर, लुगाइयां का काम है कहणा, कहण दो। न्यू बता दो, मैं तो सब किमे करूँ, मेरे खातर के कहती ना लुगाई। न्यू तो बेरा मन्नै किसी की भली सै। फिर? फिर भी। अर फिर मैं तो न्यू भूल ए जाऊं सूं, मेरे तै भी घणी बड़ी शिक्षा देण आली तो मेरे घर में बहू आ ही रही सै। इसी कोई बात ना माँ, थम बैठे हो इतना, हमनै शिक्षा तो थारे पै लेणी पड़ेगी सारी। ना बेटी, फिर फर्क तो सै समझदार का। लोगां का देखूं हूँ, रोज खोसड़ा बाजी जा सै। मैं तन्नै कहूँ, देख बेटी, इब तक तो इस घर में कीड़ी का खुड़का होया कोनी सै। आगे भी मैं न्यू ए चाहूँ हूँ कि दोनों दुराणी जिठाणी मिल के रहो प्यार तै कती। ठीक है माँ। तेरी बड़ी जिठाणी है, दो बात कह भी दे ना, तो बुरा मत मानिए, या बालक ए समझ के कहवैगी तन्नै, तू छोटी है। कोई बात कोनी, तू मन्नै कह दिए, मैं सुण लूंगी तेरी बात। ज्यादा भड़क लेण की जरूरत कोनी, माँ तन्नै लाग रही है। अपणै खुली खा। माँ बुरा मान जाएगी, ना कहवै, शुरू में आते ही इतनी मत कह्या कर। क्यों बुरा मान जाएगी? ये माँ बाप अपणे बालक नै कह्या करै हैं, के बात होगी, इसकी माँ भी तो कह्या करती, तो मैं भी सासू। तो माँ कॉलेज कर दी, सीधी ब्याह होके आ गई, धीरे धीरे सीख जाएगी, तौर तरीके न्यू होगा, मैं घर पे ये पहरा करती। ठीक सै, तो कर ले काम, ठीक सै। मैं उनके सत्संग में जा आऊँ, तेरे ताई। चा ना पीवे? ना, चा कोनी पीऊँ, उड़ै सत्संग में भी फेर तन्नै बेरा बणावेंगे, ना पीवांगे तो मुश्किल। टाइम तै आ जाइए माँ। हे भगवान, के चाहो तू? यो दिन दिखाणा था तन्नै बस। रविंद्र? हाँ। बेटा, उरै क्यों बैठ गया फिर तू? चक्कर सा आ गया था। चक्कर आ गया था? हाँ। तू डॉक्टर कै गया था? के बोल्या डॉक्टर? के बताई है? डॉक्टर नै तो माँ घणी तगड़ी बीमारी बता दी। तगड़ी बीमारी? हाँ। तो किमे बताया भी होगा। बता। एक किडनी फेल बता दी। Kidney fail? हाँ। और न्यू कही है, ऑपरेशन करना पड़ेगा। दो चार दिन तो गोली दी है ये, इन तक मतलब किमे आराम हो जा, देख लिए, नहीं तो फिर न्यू सोच लो, मेरा आखिरी टाइम आ गया। ना बेटा, इसा किमे कोनी हो। इसी के काली चाब राखी है मन्नै। तू चिंता मत करे, ठीक हो जाएगा। हम सां ना तेरे साथ। माँ। कुछ बुरा कोनी हो मेरे बेटे के साथ। खर्चा भी बहुत होना बता दिया। अरे राहुल। के बात होगी? कुछ ना भाई, तन्नै बेरा था, कई दिन तै बीमार चल रहा हूँ। आज हिम्मत करके डॉक्टर धोरै गया था और चेकअप करा दी। तो फिर मेरे तै बता दे, मैं गेली चल पड़ता। मखा भाई, तू ड्यूटी पे है, के परेशान करूँगा तेरे ताईं? अरे तो फिर सांझ नै जाऊंगा ड्यूटी पे तो मैं। तू बैठे बुरा। के दिक्कत बताई डॉक्टर नै? किडनी फेल बता दी भाई। Kidney fail? हाँ, और कम से कम 8-7 लाख रुपए खर्चा होगा। कोई बात नहीं, तू चिंता मत करे। चिंता राहुल रै, हाँ। हम रहे बेटा। हाँ, और भाई, ऑपरेशन करवाओगा। वो, हाँ, सिल्लू वाला करार भी आण जो रहा भाई, तो उसका कम से कम ब्याज बट्टा बन जाना, तो उसनै 5-6 महीने खातर फिर थाम देवांगे। देख। ठीक सै, मैं कर लूँगा, कोई दिक्कत नहीं। के, देख बेटा, के कर लेगा? उसका कर लूंगा। बात, राहुल, बात कोनी करनी भाई, पीसे देने हैं सिल्लू के, और मेरा ऑपरेशन भी कराना पड़ेगा तुम्हें। कोई बात ना, फिर यो के बावला थोड़ी, समझदार है, इसनै न्यू बेरा है बेटा। जो कुछ भी करे है, इब तक इसे खातर करे है ना। तो माँ, तो यो तेरा छोटा भाई तेरे तै दूर थोड़ी ना है। मेरा शेर है यो। हाँ। हाँ, फिर एक बात और भी तो है ना माँ, वाए बात सै, वा सात फेरे लेकर आ रही है मेरे गेली, तो उसतै पूछना तो पड़ेगा। हाँ? अक रुपये लगाणे सै कि ना लगाणे सै। उसतै के पूछना है? तो माँ, एक बात बता, उसतै बिना पूछे ये फैसले क्यूकर ले लूंगा मैं? के बात करण लाग रहा तू? सही बात करण लाग रहा हूँ। के बात? आज वो आंधी चौधरण बन गई के? माँ। अरे वो बड्डी बहू इस घर पर कोनी आई थी के? माँ। तो मैं भी काम करया करता, तन्ने कदे उसकी रिया कोन्या ली। अरे वो तेरे गेल ही चलेगी सुख में दुख में। ए माँ। उसने तो कदे न्यू ना बस माँ, न्यू ना कर। कोई ना पूछ लेगा बुढ़िया तै, तो वा के नाटेगी इसने? उसने तो बेरा है कितने दुख झेल रखे मैं राहुल खातर। तो चिंता ना कर माँ। वो तो काल आई है जो भाई छोटा सा था तेरा बाप मरया जी, तू जब लग गया था इसके खातर और जोड़ कर दिया, पढ़ा दिया, लिखा दिया, नौकरी लगवा दिया। माँ, बस तो, तू उसने पूछूंगा। ए, तो माँ, धणी बीर बताला ठीक रह करो, काम करे, मन्ने भीतर ले चल माँ, चल तू। मन्ने चक्कर को सुट्टे चिंता मत करे, मैं हूँ ना, मैं तेरा साथ ना छोड़ूं। माँ, सृष्टि नहीं। भाई भी ना छोड़े मेरा साथ में। के करण लाग रही है? कुछ नहीं, बाल बाह रही थी, बताओ। अच्छा, मैं न्यू कहूँ, वो तैयारी कर ले अपनी। किस चीज की? घूमने जा रहे हैं? घूमण कोनी, यो घर के छोड़ के चलना है आपां। क्यों? तू मेरे ते ज्यादा सवाल जवाब मत करया कर। अरे तो हुआ क्या है ये तो बताओ, एकदम से ऐसे अचानक से कैसे? तेरे ते जितना कही जा ना उतना करया कर, उस ते फालतू ना। दिमाग खराब करके धर राख्या घर क्यां ने। तो कोई तो बात हुई होगी, मेरे को तो बताओ। बैग ठा ल्याओगी तेरा, जा। मैं तो बताओ, जा इब। अरे तो हुआ क्या है ये तो बताओ। सुबह तो आप इतने अच्छे मूड से गए थे घर से, किसी ने कुछ कहा है क्या? अरे तू तो कती बेशरम सै, तेरे समझ में कोनी आंदी के? जा बैग लिया। ले आओगी? आ रही हूँ, 2 मिनट। बाइक साफ करके कपड़ा नै उरे गेर देंगे। आराम कर, देख पड़ेगा। माँ। हाँ। आराम। के बात हुई? हो जाऊंगा ठीक। तो डॉक्टर ने किमे कहा भी होगा, ठीक तो हो जाओगे, तो मन्ने भी बेरा है। कुछ ना कहा डॉक्टर ने, तू चिंता ना कर। माँ, मन्ने भीतर लिटा दो, चलो। माँ, तम न्यू क्यों करण लाग रहे हो? मन्ने भी कोई किमे बताओगा के? माँ, के बताऊं? राहुल, राहुल। के है? भाई। बेटा, कित जा तू? यो घर छोड़ के जाऊं सूं, और कित जाऊं था? ना बेटा, तू अपने भाई ने इस हालत में छोड़ के जागा के? राम राम देवन। देख। माँ, ये ड्रामे ना करो मेरे आगे। बेटा, ड्रामे कोनी, मैं हाथ जोड़ूं तेरे आगे, इसने बचा ले। बचा ले माँ, के हो गया? मन्ने भगवान सूं। ओ भाई। राम राम काका। राम राम। तो ठीक है, ठीक है, निकल रहे हो। राहुल, तन्ने बेरा तो सही, डॉक्टर मेरा ऑपरेशन बोल रखा है। तो फिर मैं क्या करूं? ये नाटगी मेरे ते। कोनी रपी रपी म्हारे पे। मेरे रपी कौन सा देगा? तेरे कौन से रपी था? तू जो ये नौकरी लग रहा है जी, 10 लाख रुपये लाए थे। तो यो देगा, मैं क्यां के रपी दूंगा? राहुल। शर्म आवै तन्ने? अरे, इसकी हालत देख। मेरी बात सुने, जो काम इसने करया ना, वो तेरा बाप भी कोनी कर सकता था। इसने अपना खून बेच के ना तेरी फीस भरी है, समझ गया? और आज तू इतना बड़ा रईस हो गया, यो देगा, हैं? देवन। यो खुद भी पढ़ सका था, लिख सका था और अपना बड़ा आदमी बन सका था, लेकिन ना, खुद ना बन के ना अपना भाई बनाया इसने। बोला छोटा सा है, कदे काम नहीं करने देती। भाभी, उस दिन मैं तेरी रोया था ना, अगर रविंद्र कानी भी देख ले, बोली ना देवर, राहुल सै मेरा, राहुल सै। तेरे ते भी कही थी ना, अरे मखा भाई किसे का नहीं होंदा, कलयुग सै यो। अरे आज देख ले। चाचा, इसते कुछ ना कहो। तो चाचा, हमने तो लक्ष्मण समझ के सारे काम करे थे, हमने के बेरा था यो रावण लिकड़ेगा। उस टाइम सतयुग था, वो जो लक्ष्मण था, इब कलयुग चल रहा है। कलयुग में इस तरह निर्भाग हो हैं। ठीक कहो देवर। भाई, तू जा तो हम छोड़ के, तू जा, तेरी दुनिया बसा, हम जियो चाहे मरो, बेटा। कोई फर्क ना पड़े। ये भी देख ले, शर्म आवे सै किमे, और नीचे। कम तू किस माटी का बन रहा है, न्यू तो बता दे मन्ने। पीसा तो है ना, नंगे तो ही बहुत है, पर इज्जत कोनी होंदी। चाचा, किसने समझाण लाग रहे हो? इसका समझ में ना आवे, पत्थर है यो। अगर आपको चलना ही है तो आप चलो ना, क्यों इन लोगों की वजह से देर कर रहे हो? पागल है तू, तेरे समझ में कोनी आंदी के? इसके क्यों थप्पड़ मारे है? समझ में तेरे आई हो तो इसके आवे। मेरे सारी बात समझ में आ गई। भाई रविंद्र, मन्ने माफ कर दे। तू राम बन गया, पर मैं लक्ष्मण कोनी बन पाया। भाई, भाई, मैं पड़ फिर से गाड़ दिल में, मेरे कदमा ना से। देख ले, आज भी इसने बुरा करके राजी कोनी हो। अरे, माँ बाप तो अपनी औलाद खातर त्याग करते देखे, पर ये पहले इसे भाई भाभी जिनने तू बालक की ढाल पाल्या, इस लायक बनाया कि आज म्हारा आगे नू खड़ा है। ना तो आजकल बाण भाभी कौन किसके है रे, देख के भी राजी कोनी होंदे। माँ, समझ गया मैं सारी बात, ठीक है। मेरा भाई तै दूर कोन जाऊँ कदे भी। मैं मेरा भाई का इलाज करवाऊंगा। और चाचा, 6 महीना में तेरे रुपये भी दे दूंगा मैं। भाई, मेरे तो 6 महीने हो गए, 6 साल में दे दिए, पर जो तेरा भाई ने तेरा करया है ना, कम से कम उसका तो कर्जा तार दे तू। ठीक सै चाचा, मेरे सारी समझ में आ गई। अरे भाई, चल मेडिकल में ऑपरेशन करवाना तेरा। भाभी, कोई बात कोनी, बालकां पै गलती हो जाया करे, इस पर भी गलती होगी, माफ कर दे, बालक सै। आ रही भाई ऑपरेशन की, चलो मैं चलूंगा थारे सेती, थारे पे पीसे नहीं हो ना, तो मैं दूंगा। ना चाचा, किसी बात सुन लागे रे हो। मेरा भाई ने इस लायक बना राख्या हमने। ये भी वा ए बात सै, 10-15 लाख तो मेरे धोरै सै। तो ठीक सै बेटा, अगर असल का है ना, तो अपने भाई का लक्ष्मण बन के दिखा तू। जो राम बने है ना, तो लक्ष्मण वाले काम कर, फिर मैं तन्ने मानूंगा। अच्छा, हाँ, तन्ने करया सै। ठीक सै चाचा। ठीक। ये बैग ठा के बेटा दे दो। चलो चाचा। आ जाओ। आ जाओ।